जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। तो ये वाला वीडियो थोड़ा से लेट हो गए संगवारी हो, काबर कि मैं साबुन वाला जेन वीडियो बनाए रहे हों ना, ओमा का होइस हे, जब बनाए हों ओकर बाद वो धीरे धीरे वायरल चल दिस, तो अभी तक 28,000 चल दे व्यूज ह। तो मैं थोड़ा सा इंतजार करत रहे हों कि अउ सब झन मन का क्वेश्चन करथे, ओकर हिसाब से मैं ह वीडियो ला बनाहूँ इसे करके। तो अब्बड़ अकन क्वेश्चन आ चुके हैं संगवारी हो, अउ हर प्रकार के आगे, जेमे मैं ह अच्छे से जवाब दे सकथों, आप मन ह अच्छा से ओला समझ सकथो अउ नवा व्यापार शुरू कर सकथो तेला। तो मोर तबीयत भी खराब रहिस ना, तेकर नाम से थोड़ा से लेट हो गए। अउ मोला बहुत सारा एती तेती ले ओकर लिए डिटेल खोजे ले लागिस संगवारी हो, आप मन के लिए एड्रेस वगैरह, जेमा से आप मन ह सामान मंगा सकथो। तो मैं ये चाहत रहे हों कि अगर मैं ह अपन पूरा जितना भी डिटेल है ओला खोज लेथों, ओकर बाद आप मन के पास वीडियो ला भेजथों, तो आप मन के भी फायदा होना चाहिए। देखो बस नहीं, आप मन मंगा भी सकथो सामान ला। तो सब चीज़ के आज मैं ह डिटेल देहूँ संगवारी हो। तो हमन ह पॉइंट ला कवर कर लेथन कि मैं कौन कौन से पॉइंट में बात करने वाला हूँ। ओकर बाद आप मन के लिए इजी हो जाही, आसान हो जाही ये चीज़ ला देखे बर। अउ संगवारी हो, जेन ह एमा इंटरेस्ट लेवत हे, ज़्यादा इंटरेस्टेड हेवय ये बिजनेस में, तेन मन ह वीडियो ला पूरा देखू, काबर कि ये वीडियो में हर एक चीज़ ला बताए हूँ अउ बताहूँ। तो संगवारी हो, आप मन पूरा से देखू, अउ एकर से रिलेटेड लाइव भी आहूँ मैं, जेमा पूरा आप मन ला दिखाहूँ कि साबुन कैसे बनाना है, शुरू से लेकर अंत तक जितना भी समय लागे, पूरा लाइव में मैं आप मन ला दिखाहूँ। अउ जेन भी डाउट रही आप मन के लिए, वो ला भी मैं ह ओमा दूर करहूँ संगवारी हो, काबर कि लाइव ओकरे नाम से मैं आहूँ, तो मैं कभी भी लाइव आ सकथों। तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, नहीं करे होहू त, ताकि आप मन ला वीडियो ह आसानी से मिल जाही अउ आप मन ला पूरा डिटेल से देखे ले मिलही वीडियो ह। अउ साथ साथ में आप मन पूछ भी सकथो, जब मैं लाइव आए रहूँ तो आप मन के जितना भी डाउट है तेला। तो आप मन ला मैं ह शुरू में बता देता हूँ कि मैं कौन कौन से पॉइंट में बात करने वाला हूँ। तो पहला पॉइंट है शुरुआत कैसे करें, ओकर बाद दूसरा है सामान के का नाम है, काबर कि सामान के नाम के बिना हमन ह तो मतलब कि व्यापार चालू ही नहीं कर सकन। ओकर बाद ना 1 केजी में कितना साबुन बनेगा, ओकर बाद है कितना में बेचना है, फिर ट्रेनिंग कहाँ से लिए, अउ आखिरी में मैं बताहूँ कि ये मा कितना फायदा हेवय अउ का का चीज़ है, तेला सब ला बताहूँ संगवारी हो। तो चलो शुरू करथन। तो सबसे पहला पॉइंट है कि शुरुआत कैसे करें। तो मैं बता देना चाहता हूँ काकर शुरुआत करना है संगवारी हो। तो हमला शुरुआत करना है साबुन के। तो ये साबुन ला हमन ह उपयोग करथन, तेकर नाम से पूरा घुरे घुरे दिखत हे, काबर कि जेन पैकिंग वाला आथे वो तो मोर करा अभी फिलहाल नहीं है। तो फिर ये दे हमन उपयोग करथन संगवारी हो। तो एकर मन के नाम ला मैं ह आप मन ला बाद में बताहूँ। तो हमन ह एकर बिजनेस ला शुरू करने वाला हवन, तो देखथन। तो शुरुआत कैसे करें संगवारी हो? तो शुरुआत ऐसे करना है कि आप मन ला सिर्फ 500 रुपये लेना है अउ बिजनेस ला शुरू करना है। अउ ये मत सोचू कि पहलीच में घाटा होही या फिर पहलीच में फायदा होही, ऐसे कुछ नहीं रहा है। जब भी अगर आप मन ह व्यापार शुरू करहू तो ओमा का होथे कि फायदा तो होवय नहीं, ठीक है। काबर कि का होथे, हमन ह 1 किलो, 2 किलो ऐसे चीज़ बना के देखथन, अउ जब हमन बल्क में बनाथन तब जाके फायदा होथे। तो संगवारी हो, एमा बात करथन कि हमन ह बिजनेस के शुरुआत कैसे करबो। तो हमन ला सिर्फ 500 रुपये लेना है, अउ 500 रुपये में हमन ला लेना है चार ठो सामान। तो चार ठो काय काय सामान रही संगवारी हो? वो रही सबसे पहली ओकर बेस, ओकर बाद ओकर सुगंध, ओकर बाद रही ओमा झाग हटाए के चीज़, ओकर बाद रही ओमा पैकिंग करे के। बस चार चीज़ हमन ला एकदम मेन जरूरी है, जेमा पैसा थोड़ा से खर्च होथे। अउ ये 500 रुपये में ऐसे बिजनेस रहे जेन ला कोई भी कर सकथे, कोई भी महिला घर बैठे बैठे एला ट्राई करके देख सकथे संगवारी हो। जरूरी नहीं कि बेचना चाहिए, ऐसे वाली बात नहीं है। आप मन ला ये भी बताहूँ लास्ट में कि ये कैसे टाइप से बेचना है तेला। तो आप मन ह शुरुआत में ये 500 रुपये में, सिर्फ 500 रुपये में ये बिजनेस ला देख सकथो करके। ओकर बाद सामान के नाम ला जानथन संगवारी हो, तो जेन सामान के नाम हेवय, जेकर से ये साबुन बने हे, एला बोलथे बेस। एला सोप बेस बोलथे संगवारी, सोप बेस। सोप मतलब साबुन होथे, साबुन के बेस ये बोलथे, एकर नाम हे। अउ ओकर बाद मैं फोटो वगैरह लगा दूँ, आप मन ह देख लो। ओकर बाद एमा नहावत हन एमा, तो एमा खुशबू भी होना जरूरी है। तो खुशबू के लिए हमन का डालथन? परफ्यूम डालथन। तो एकर जेन आथे ना, तेला सोप परफ्यूम बोलथे। तो वो भी आप मन ला एक ही दुकान में सब सामान ह मिल जाही। ओकर बाद तीसरा चीज़ ये है संगवारी हो कि जेन स्प्रे आथे झाग हटाए के, साबुन में जेन झाग बन जाथे एमे, काबर कि ये तो झागेच हे ना साबुन ह, तो फिर झाग बन जथे ना, तो ओला हटाना भी रहिथे, ताकि ये ह सिंपल, सादा अउ ट्रांसपेरेंट दिख सके, तेकर लिए। तो ओकर नाम ह तो मोला पता नहीं चल पाइसे, मैं बहुत ढूंढे हव। तो आप मन ये बोल के ले सकथव कि जेन साबुन में झाग पड़ जथे, ओकर स्प्रे दे करके, तो आसानी से मिल जाही। ओकर बाद संगवारी हो, क्लिंग रैप, जेकर से ये साबुन ला पैकिंग करबो, तो वो ओकर भी जरूरत है, ओला बोलथे क्लिंग रैप, ठीक है। वो भी आसानी से कहीं भी मिल जाही, वो साबुन के दुकान में मिलही, ऐसे जरूरी नहीं, वो आप मन ला किराना दुकान में, सुपर बाजार में, सब में मिल जाही वो चीज़ ह। ओकर बाद आथन संगवारी हो कि 1 केजी में कितना साबुन बनेगा, तो आप मन के ऊपर है भाई कि 1 केजी में कितना साबुन आप मन ला बनाना है। मतलब 50 ग्राम के भी साबुन बनथे अउ एक 20 ग्राम के भी साबुन बनथे अउ ओकर से ज़्यादा भी बनथे। तो मैं हा अभी 20 अउ 50 ग्राम के ला बतावत हव आप मन ला। तो अतना बनथे संगवारी हो। तो फिर जैसे कि आप मन ह 1 किलो में 50 ग्राम के साबुन बनाना चाहत हो, तो वो बनही 20 ठो, अउ अगर आप मन ह 20 ग्राम के बनाना चाहो, तो वो बनही 50 ठो, ठीक है। ओकर बाद चौथा पॉइंट में आथन कि कितना में बेचना है। तो संगवारी हो, जेन 50 ग्राम वाला साबुन रही ना, ओला 15 रुपये में बेचना है, और जेन 20 ग्राम वाला साबुन रही, ओला 10 रुपये में बेचना है। तो फिर अब क्वेश्चन ये भी ऐसे है कि ट्रेनिंग कहाँ से लिए? तो बहुत झन ह पूछी संगवारी हो कि ट्रेनिंग कहाँ से लीस करके। तो फिर ट्रेनिंग ला दीदी है ना, ग्राम पंचायत से ही ले रहिस हे। आप मन ह बहुत सारा चीज़ आथे ग्राम पंचायत में, जेन ला नहीं बतावय कोनो ह, तो आप मन ह समय समय में जाके पूछ सकथो कि ऐसे का चीज़ हवय जेन ह हमन ला फ्री में ट्रेनिंग मिल सकथे ऐसे करके, तो आप मन ला जरूर से बताही। तो ओकर बाद संगवारी हो कि सामान कहाँ मिलही, एला मैं आप मन ला लास्ट में बताहूँ अउ नंबर भी देहूँ, तो आप मन ह नंबर से मंगा सकथो। अउ एमा मोर कोई फायदा नहीं है, मैं ह सिर्फ आप मन के लिए ही बात करे हव संगवारी हो, काबर कि आप मन ह इतना सारा मोला कमेंट करे हो तेकर नाम से। तो संगवारी हो, सोप बेस, हाँ, अब बताता हूँ मैं ह कि कौन सामान ह कतना रुपया में आप मन ला पड़ही। तो जेन सोप बेस रही ना संगवारी हो, वो ह ना आप मन ला 150 रुपया पड़ही, अगर आप मन ह दुकान से खरीदथव तो। अउ अगर आप मन ह 25 किलो खरीदथव, तो आप मन ला वो लगही 125 से 130 रुपया किलो। ओकर बाद अउ यही सामान ला ना आप मन ह लेहू मीशो में, तो 173 रुपया पड़ही। मैं ह डाल दूहूँ स्क्रीनशॉट लेके। तो संगवारी हो, ये भी होथे कि सोप बेस में क्वालिटी भी रहिथे, अलग-अलग क्वालिटी के। सबसे जेन लो क्वालिटी के रहिथे ना, जेन सबसे कम रुपया में मिलही, वही ह 150 रुपया में मिलही, जब आप मन 1 किलो लेहू। तो जब आप मन ज़्यादा लेहू, तो 125 से 130 रुपया पड़ही। ओकर बाद रेट मन ह बढ़त जाथे संगवारी हो। आप मन तो जानत हो, बहुत सारा साबुन मन ह अलग-अलग रेट में मिलथे। संतूर भी महंगा मिलथे, काबर कि ओकर क्वालिटी अच्छा रहिथे, पियर्स अच्छा रहिथे, काबर कि ओकर क्वालिटी अच्छा रहिथे, तेकर नाम से ओकर रेट भी अच्छा रहिथे। तो संगवारी, ओकर बाद आथन हमन ह परफ्यूम में। तो परफ्यूम मिलही 150 रुपया के, अउ जेन ह रही 50 ml रही। अउ संगवारी हो, परफ्यूम ह ना, जैसे आप मन ह अगर बड़े बिजनेस करना चाहत हो ना, तो 1500-2000 के लीटर भी आथे। 1 लीटर 1500-2000, 1000 रुपये भी मिलथे। ऐसे भी रहिथे, जेमा खुशबू अलग-अलग रहिथे। अउ ये भी रहिथे कि खुशबू ज़्यादा रहिथे, एक बूंद करबे तब बड़कन खुशबू आ जाथे ऐसे। अउ जेन लोकल वाले रहिथे, तेन 10 बूंद करबे तब ओतनी कन थोकन खुशबू रहिथे, ऐसे टाइप से रहिथे। तो आप मन शुरुआत में शुरू करना चाहत हो ना, तो परफ्यूम आप मन ला पड़ही 150 रुपये 50 ml के है। ओकर बाद झाग स्प्रे करके आप मन ह बोल सकथो, तो वो ह अभी फिलहाल मोला पता चले 90 रुपये में आप मन ला इतना बड़े स्प्रे मिल जाही, जेन ह लगभग 100 ml के करीब रही संगवारी हो। ओकर बाद आथे संगवारी हो कि अब सब चीज़ ला तो बना लेबो, लेकिन जमाबो कामा? तो संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहता हूँ कि ये ह मोल्ड में जमे हे संगवारी हो, जेकर रेट है 250 रुपये 50 ग्राम के। तो आप मन ह वोला भी ले सकथव, अउ शुरुआत करत हव ना, तो ओला लेके जरूरत नहीं है। अउ ये बने हेवय संगवारी हो, जेन डिस्पोजल आथे ना, छोटे वाला, जेन सब्जी रखे वाला आथे ना, वो म बने हे ये वाले साबुन ह। तो देख सकत हव, ये गोल बनही अउ मोल्ड वाला ह ऐसे बनही। मोल्ड भी अलग-अलग प्रकार के आथे। अउ एक ठो 20 ग्राम वाला रहिथे संगवारी हो, तेन ला उपयोग कर रहे हो, थोड़ा से बड़े रहिस हे, उपयोग कर करके पतला हो चुके हेवय। ओकर बाद आथे कि हमन ला पैकिंग कामा करना है, तो पैकिंग करना है क्लिंग रैप में, तो वो आप मन ला मिलही 100 रुपया के। ओमा बहुत सारा ऐसे झिल्ली रहिथे, रोल रहिथे, आप मन ला दिखाऊँ वीडियो, आप मन ला दिखाऊँ फोटो में, ओमा देख लू आप मन ह, ओमा रहिथे, ओमा से आप मन ला पैकिंग करे लगथे, ओमा कोई गम वम लगाए के जरूरत नहीं, ओला ऐसे खींच खींच के पैकिंग करे लगथे। आप मन ला लाइव वीडियो में अउ अच्छा से आप मन ला दिखाऊँ, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। तो एकर अगर हमन ह मोल्ड ला हटा के देखथन तो कतना रुपया बनत तेला देखथन संगवारी हो। तो सोप बेस ह 150 रुपया, परफ्यूम 150 रुपया हो गे 300, ओकर बाद झाग स्प्रे हो गे 90 रुपया, 10 रुपया के अगर हमन ह डिस्पोजल लेथन कटोरी वाला तो वो हो जाथे 400 रुपया। ओकर बाद संगवारी हो जेन क्लीन रैप आही तेन ह 100 रुपया के पड़ही, तो आप मन ला टोटल 500 रुपया में हर चीज मिल जाही संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो कि अब बनाबो तेमा खर्चा कतना कतना आही, ओकर बाद फायदा कतना रुपया मिलही, ये ला आप मन ला बतावत हव मैं ह। तो संगवारी हो, 150 रुपया के सोप बेस रही, जेन ह 1 किलो रही। ओकर बाद ओमा 10 रुपया के परफ्यूम डलही, सुगंध, जेकर से सुगंध आही। ओकर बाद 5 रुपया के स्प्रे डालबो झाग ला हटाए बर। ओकर बाद 10 रुपया के रैप करबो। हमन ह ए जगह 50 ग्राम के साबुन बनावत हन, तो 10 रुपया के हमन ह पैकिंग करबो ओमा। ओकर बाद 10 रुपया के गैस सिराही, जेमा हमन ला बनाना है, पिघलाना है ओला। ओकर बाद 10 रुपया के ट्रांसपोर्ट आही संगवारी हो। अगर आप मन ह 1 किलो लेवत हो तो मंगाए में 100 रुपया, 150 रुपया लग जाही, तेकर नाम से मैं ओला हटा देत हूँ। बस मैं ह ज़्यादा के हिसाब से एला बनाए हव संगवारी हो, तो आप मन ला 10 रुपया ट्रांसपोर्ट के पड़ही, मतलब आवनी जवनी के, ठीक है। ओकर बाद ये हो जाथे 195 रुपया। अतना जेन खर्चा आथे ना रॉ मटेरियल के, वो हो जाथे 195 रुपया, जेन ह बन के तैयार होथे ओतना के रेट ये। ओकर बाद ये बिकही कतना संगवारी हो, तो एक साबुन ह बिकही आप मन का 15 रुपया में, तो 15 रुपया में बिकही तो 20 साबुन हवय, तो 20 साबुन के हिसाब से 300 रुपया के बिक्री होही। तो 300 रुपया में 195 रुपया ला माइनस करबो तो 105 रुपया हमर मन के फायदा होथे संगवारी हो। 105 रुपया, ज़्यादा ज़्यादा क्यों तो 100 रुपया हमर मन के शुद्ध फायदा है 1 किलो के सामान में, जेमा 1 किलो में सिर्फ है 195 रुपया के चीज लगही। और ओकर बाद आप मन ह 300 में बेचहू और 105 रुपया आप मन के फायदा होही संगवारी हो। तो ये तो रहिस हे 15 रुपया के हिसाब से। तो संगवारी हो, आप मन ह इतने ही कैलकुलेट कर सकथव। जेन ह 20 ग्राम वाले साबुन रहिथे ना, तेन ह बन के तैयार होथे 5.8 रुपया में, सिर्फ 5.8 रुपया में, जेन ल आप मन ह 10 रुपया में आसानी से बेच सकथव। तो संगवारी हो, अब मैं बताना चाहत हूँ कि साबुन ला हमन ह कइसने कइसने बना सकथन। तो संगवारी हो, ये वाला साबुन है ना, तो संगवारी हो, ये वाले साबुन है ना, तुलसी बेस वाला हरे, और ये हरे चारकोल के, और ये हरे संगवारी हो, जेन हल्दी आथे ना संगवारी हो, ओकर पेड़ के जेन पत्ता रहिथे ना, ओकर बने हे साबुन ह। तो संगवारी हो, ये वाले जेन साबुन हेबे ना, तेन ह रेडीमेड ही आए रहिस हे, मतलब अइसने कलर एमा पूरा सब चीज मिले रहिस हे, परफ्यूम, कलर वाला हर एक चीज है संगवारी हो। तो फिर ये ह अइसने बनिस हवे। ओकर बाद ये भी सेम वइसने ही रहिस हे संगवारी हो। अउ ओकर बाद ये वाला ह घर में बने संगवारी हो, जेन बेस रहिस हे तेन ह तो खरीदे वाला हरे, जेन एमा जेन पत्ती के कलर हेवय, जेन सुगंध हेवय, जेन ओकर गुणवत्ता हे, तेन ह तो घर से ही ओला कूट के ओमा रस मिला के एला बनाए हे साबुन ला। तो बहुत अच्छा रहिथे संगवारी हो, हमन तो उपयोग करथन। तो ये वाला ला हमन ह चेहरा में लगाथन, पिंपल उम्पल के लिए हरे ह, और चारकोल भी वही के लिए हरे, पिंपल वगैरह के लिए। और ये तुलसी बेस ह पूरा शरीर भर में लगा सकथन, चेहरा में भी लगा सकथन, एला भी लगा सकथन, लेकिन हमन ह चेहरा में ज्यादा लगाथन, काबर कि एकर से पिंपल उम्पल दूर होथे। तो संगवारी हो, ये ना बहुत सारे चीज से बन सकथे। आप मन के गुलाब के पत्ता से बन सकथे, आप मन ह कोयला ल कूट के भी बना सकथो, ये वाला चारकोल रेडीमेड ना लेके वो वाला भी बना सकथो। और ओकर बाद संगवारी हो, आप मन ह हल्दी के बना सकथव, कच्चा हल्दी के अलग बना सकथव, सूखा हल्दी के अलग बना सकथव, पपीता ला भी डाल के बना सकथव संगवारी हो। जितना भी फल फ्रूट आथे, सब ला आप मन ह डाल सकथव। और मुल्तानी मिट्टी के भी बन जही संगवारी हो, तो बहुत सारी चीज के बन जही। आप मन ह जब जाहू ना दुकान, तो आप मन ला पता चल जही। तो संगवारी हो, मोला जेन हिसाब से पता चलिस, ओ हिसाब से। तो संगवारी हो, आप मन ह जैसे कि दुकान जाहू, ओकर बाद आप मन पता करहू ना, तो जेन ये रेडीमेड आथे ना, जेन कलर वलर सब चीज डलाए रहिथे, ये 150 रुपया, और जेन एक ठो ट्रांसपेरेंट वाला आथे ना, वो ह शायद तक 10 रुपया कम मिलत होही मोर हिसाब से। अब जाके पता चलही ज्यादा। तो फिर अगर वो ट्रांसपेरेंट वाला लेथव, अगर 140 रुपये पड़त हे, तो आप मन ह ओमा कलर डालहू तो 5 से 10 रुपये से ज्यादा, 5-10 रुपये से, 5-10 रुपया के लग जही ज्यादा से ज्यादा। तो वही एक ही आथे, 5-10 रुपया के फर्क रही, अगर एला लेहू, ओला लेहू त। तो संगवारी हो, आप मन ला समझ आइसे कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू। संगवारी हो, अब लास्ट क्वेश्चन ये आए रहिसे कि सामान कहाँ मिलही, सामान कहाँ मिलही, सामान कहाँ मिलही, ऐसे करके। तो सामान आप मन ला मिलही रायपुर में। मैं बिलासपुर में ढूंढे कोशिश करे हूँ मैप से, लेकिन मोला मिल नहीं पाइसे। तो मैं हा रायपुर में ढूंढे हूँ संगवारी हो मैप से ही, और मैं हा बात भी करे हूँ तहान ओकर से, जितना भी रहिसे पूछे हवं मैं हा, तो ओकर नंबर मैं दे दूँ आप मन ला, तो आप मन हा ऑनलाइन भी मंगा सकत हव फोन करके कि मोला ये चाहिए, आप मन भेज दो करके, तो मन हा भेज दिही। अउ आप मन हा जब फोन करू तो एक बार चैनल के नाम जरूर से ले देहू संगवारी हो। अउ ऐसे नहीं कि वो मोला पैसा देवत, ऐसे वाली बात नहीं है। मैं आप मन के लिए ओला फोन करे हूँ और सिर्फ ओकर से जानकारी ले हूँ कि कौन सामान कितना रुपये में मिलथे, ऐसे करके, ताकि आप मन ला मैं अच्छा तरीका से बता सकूँ ऐसे संगवारी हो। तो आप मन ला इहू जगह में नंबर दे देहूँ, अउ कमेंट बॉक्स में दे दूँ, डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूँ नंबर अउ एड्रेस। तो अगर आप मन जाके लेना चाहत हो कालीबाड़ी में, तो आप मन ले सकत हो, अउ नहीं तो आप मन हा मंगा सकत हो संगवारी हो। तो संगवारी हो, कौन कौन हा ये वीडियो ला देखे के बाद ये बिजनेस के बारे में सोचत हे अउ कौन कौन करबो कहिके ठान ले हे, कमेंट करके जरूर से बताओ, ताकि मोला बहुत अच्छा लागे संगवारी हो। अउ संगवारी हो, लास्ट ये हे कि ये भी आए रहिस कि हमन ला खुद बेचना है कि कंपनी मन लेगही, ऐसे नहीं है, आप मन ला खुद से बेचना है। अउ संगवारी हो, मैं थोड़ा से आप मन ला तरीका बता देता हूँ कि एला कैसे बेचना है। तो संगवारी हो, येला आप मन हा बोल के बेच सकत हो कि एमा बिल्कुल, हाँ संगवारी हो, एमा बिल्कुल केमिकल वगैरह तो नहीं मिले, तो आप मन हा बोल सकत हो कि केमिकल फ्री हरे। अउ जेकर दाग धब्बा रही ना जेन भी, ओला बोल सकत हो, एला एक बार लगा के देख ले, आप मन ला फर्क पड़ही तो आप मन हा अउ लेहू, ऐसे करके जैसे भी आप मन हा बोल सकत हो। बनाए से पहले एक बार आप मन हा अपन घर के आसपास बोल के देख सकत हो संगवारी हो कि मैं हा ऐसे ऐसे साबुन के बारे में जानत हूँ, जेकर से बहुत कुछ प्रभाव पड़थे चेहरा वहरा में, ऐसे करके। तो फिर जैसे भी बोल सकत हो बोलहू, अउ एक दू झन ग्राहक पहले से करके रखे रहिहू, ताने ला चालू करू ना तो बेचू। खुद पहले नहा के देखू संगवारी हो, बहुत अच्छा, सच में बहुत अच्छा है। मैं तो खुद उपयोग करत हवन, तभी आप मन ला दिखाओ तीन तीन ठन। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लागिस वीडियो, कमेंट करके जरूर से बताहू। अउ चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, काबर कि अउ आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे मिल, तो संगवारी हो, अउ आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे ले मिलही। वॉशिंग पाउडर कैसे बनाना है, मतलब कि निरमा कैसे बनाना है, ओकर बाद आप मन ला जेन लिक्विड आथे ना बर्तन धोए के, वो भी मिलही, फिनाइल के मिलही। तो संगवारी, बहुत सारा वीडियो आप मन ला देखे ले मिलही। तो आप मन चैनल सब्सक्राइब कर लो और वीडियो ला लाइक करो, शेयर करो संगवारी भर भर के। तो चलो, इस जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।